हाँ तो भाई, आज मैं गया गाड़ी लेने सुबह समदड़ी हॉस्पिटल में। क्यों गया वो बताऊँ आपने आगे वीडियो में। पछे गया मेहंदीपुर रनिकरा ग्राउंड में और ग्राउंड ने करियो प्रणाम। प्रणाम करे बाद में किया स्ट्रेचिंग, उठक बैठक, दंड बैठक लगाई। फिर किया लेग री हाई स्क्वॉट वाली, उन बाद में किया जंपिंग स्क्वॉट। भाई वो अनु फैट बर्न हो जाए। फिर लगाया ग्राउंड पांच चक्कर, पांच चक्कर लगाया और बाद में मैं करिया फास्ट स्ट्रेचिंग, अनु भाई जंपिंग रो ट्राई करियो। पछे दीपू लंबी कूद में कूदियो आज 14 फुट, अन बाद में घर आइन लियो 1 चम्मच मोरिंगा पाउडर और फिर पियो पानी, और उन बाद में मैं लियो आलियो 1 चम्मच, और उन बाद में कियो थोड़ो बैक और चेस्ट वास्ते वर्कआउट। पछे करियो मैं हिनोन, और हिनोन करिया बाद में मैं खायो खाणो। खाणो भाई आप देसी खाणो खाओ। वण बाद में मैं गया आज गाड़ी लेने समदड़ी हॉस्पिटल में। अटे डॉक्टर दीदी पर्ची, पर्ची माथे थोड़ो भराया पर दवाई, और बाद में ली दवाई। क्यों भाई आज मारे हाथ मली जोड़ो तो जो चेक करावा गया था। पछे लायो गाड़ी में 5 लीटर टीनियो भराइन पेट्रोल, धके आइन पीदो मैं अम्बो रो जूस, अन बाद में पछे लियो शाम टाइम आपी 2 चम्मच वे प्रोटीन, और प्रोटीन लिया रे बाद में आपी वर्कआउट करिए आज एब्स री, अन बाद में आपी लगाया 6-7 सपाटा, सपाटा लगाइन आपकी डंबल थोड़ी फैट लॉस वास्ते और एब्स रे वास्ते आपकी वर्कआउट। पछे करियो आपी डंबल बड़ा वाला चेस्ट और बैक री वर्कआउट। उन बाद में करियो आपी रनिंग स्क्वॉट, अनु भाई रनिंग फास्ट वे जाए और फैट लॉस भी ज्यादा वे। करियो आपी बड़ा वाला डंबल चिन अप्स और उन बाद में करियो आपी एब्स री वर्कआउट और फिर किया बाइसेप और ट्राइसेप री वर्कआउट और फिर खायो आपी शाम टाइम खाणो। तो भाई आपी मिलोला काले रे अगला नेक्स्ट व्लॉग में।